सारा भैंस के दूध पी जाते ना तो वो पैंट चुअता का जाने बाबू अब हमारे से का करो अब बुझाता ना ही जी लड़की वाला सारू है बांध सब बिया नौकरी वाला सब बिया ना करी सब बांधे रही हैं सब। जाना तरु खाली तोहरे खातिर हमें जो दौड़े पर बेबस बनी ना तबले तो हमनी के शादी होइए गो रही जानते बारू आयल बनी दौड़े जान तरु बाबू कहतान कि जब ले तेरनो करी ना हुई बियाह ना करे हमारा बियाह करे के बाद तोहरे से तोहर जान तरु तोहरे खातिर हम दौड़ पर आज मजबूर बनी ना कहाँ बुतावा कि हमें दौड़ा दियो खाली ताहरा चलते आज जिला जानते बारू चाहो तारू कि हमनी के बियाह हो खुद तनी काबली चाना ना फुला वाला के रखो तो अब आदमी एनर्जी से भरपूर रही। कौन ढेला हारी फूटते नहीं रोका एकरा के तनी फोड़ के देखे ला बाप रे तोनियो के चाना खातरा सकारे घरी फूट फूट इज्जत के सवाल बा फूट फूट जल्दी ना फूटी बुझा तब दोसर तरकी आजमावे के पड़ियो छोड़ा रहे द तनी चपाटे मार ली सर्दी देह बन गई आउरो आ खा ले रही रे अपना गंदा महकता साल बैठल बा वही तार बुझा तक कोनो माल जाल बिगले बहन मॉडल ना मुरई लेखा मौका कि पतले नहीं खेस छोड़ा सा चला सा दौड़े 7 बजल चल सा बाग हम ना जम दौड़े साथ बाग रात के पैखाना सही नहीं के भयल चल लीवर कूदबाऊ नु तो झझोर देबाऊ बाग हम ना जम यार मन नहीं के लिया चलिया चल अब 3 बजे से फोन करेला कि चल दौड़े ना ई दौड़े में ठीक हो बच्चा चल सिखाई है चलो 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 मर दे चलो सा गाना बजाओ लोग दौड़े के मन ना करेला बिना गाना बजैले रोक रोक हम बजाओ तनी बजा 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 तो का रे शिव चर्चा ना बजा दे खूब बढ़िया लगी चल भोजपुरी बजाओ कोनो बनी खेसरिया ला बजाओ बढ़िया भोजपुरी आवे ले को निमन निमन पानी पानी वाला हो राजू रो बजाओ तनी बजा हाँ हो ये ठीक है चलो अब देखो भाई दौड़ाई हां चलो अच्छा एगो बात जानो तरह सो का आग लान अब एगोने जोड़ता अरे हाई छोइले नहीं कहीं करा देखना एकदम आगे आगे बढ़ा हाँ नौकरी ले के छोड़ी हन बुझाता रे काहे बेचन हो गेले रे काई कोठिया चल चल तरह सो हई देखो चीता अब देखो चीता अब देख चीता रे का बोलो रे सर के मिल गया जूता सुनो जूता हमार बरामदे दा दो तू अपने दो रह दे सरे साक्षी बनी ये सा तो काहे जरूरत रे आगे के दे ढेर अगर आ लखई ये नौकरी इनकरे लगबे कोई नौकरी उठा तुम चीता बनवनी हो चीता अब एक बीता में के सूत गइल हन उठ ना रे उठ चल चल आराम कर ले चल चीता बनता हो गल तार नौकरी हो गल तार नौकरी बैठ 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 जा बैठ बोलता चीता चीता बनी हटी जा जंगल में जा आ खड़िया वही में जा ओ भात ना स्पीड ना दौड़े मेरे बा हो गल बियाह तार सब छिल छाले बा देखी रे नीचे वाला छिला ले का हां नीचवा छिला रही तो बैठा थी छोड़ा सा आराम बा
चल आराम हो बैठ बैठ बढ़िया से छोड़ा सो बैठ आराम से। अरे बाप रे हम तो कहें कि सब सही चीज बताओ, बड़ा बोल मारत ले है, दौड़त नहीं है, का है कहा कुछ कहनी मर ना कहत ले कि बैगन आग का तो कहत ले हो। ओ तो हाइट होइले न खबर दौड़े आ जाता रखी ना जय बाबा ओही जैसे ढकेल के बैठ झूठो के जय बाबा हो जाए फील्ड जाम करे जीबो। हाँ गे बुड़बक तोरा ना बुझाई हम काहे दौड़त नहीं है, सपाट मारत नहीं। हां हमर बियाह होखेला बा हमारा से ठीक कहता भाई हमारा से लड़किया के हाइट ज्यादा है। हाँ तो कहता से कि वो लेवल के आ जा। दौड़ला से लमर जीवो कि कुछ और करे के पड़ी। तारा कहे के पड़ी सब होता, तारा कहे के पड़ी। देखो बहुत भीतरी आदमी भाई बुझाता। जानते का सोचले बरो लेडीज सैंडलिया पहन के जो हो हिले वाला हां 3 फीट के तो सैंडलवे हो जबई 3 फीट बैलो ही बा 6 फीट हो जी हो बतियाओ सो आओ तनी मैदान क के हम देख रे लगाइला में चल जो जा ठीक है बा लो सर ओइसनो लइका बान तो धरती पर है बियाह खातिर दौड़तान से देखो त का करबा सही यार। ए बिस्मतिया भइल बा खाइला बिना बाग सार अब हम जातानी दिन मारे तोनी के तो पैसा वाला बारसन हमरा घरे सार गरीबी हालत बा हमरा नौकरी लेवे के बा सार हम जातानी अपन मेहनत करतनी तोनी के अपन आव संचार करसन जा सोन हमरो माल फोन कइए देलक जा सो हेलो खाना खाओ गए चल जा सोन जो सार सब जने इने उने भागिए करे लगो हई सार बड़ मौगा भइल बाड़ी जो सार जो हो देखो आते बनी अब बियाह में एक दुगो करे में बीमवे तर हमू जातनी 61 62 63 64 62 66 खैलू हो हमार तो यहाँ गाड़ फटल बा तू खा खा के खाली मोटा तारा चलते है एक हाथ सपाट मारे के पड़ता जानते पर कौन हरी 84 रे सर ते ही होई होई देखो ना हो ये हो 99 100 101 102 103 कारे साल मुआई अगला के कारे छोड़ को करबे आय रोक जाइए मारा तनिया उर 4 गो 122 129 रोक जाइए मार मार बाबू तोरा तो मजा आवते हो बहू अगार तो नीचे वाला के नु फटल बा मार काहे रे साला अभी 2 गो और मरती ए साला गाड़ फाट गले जा 2 गो मर थी फाट गलो एक 2 हो भाई बस 3 गो हाय देखो हमरा लेखा मारा ना तनी दम बा तो हमरा लेखा सकान बा 100 जना साल मर जीबो हाँ तारा लेखा मारो सपोर्ट